से बड़ा डिफरेंट हो, सब वीडियो पकड़े लो कमेंट हो। अरे दीवाना है हो ए बाबू तू तो सबका से बड़ा डिफरेंट हो, सब वीडियो पकड़े लो कमेंट हो। कब सुपर भेजेला सबसे ऊपर भेजेला आई लव यू करेला फील। जबरील पर देखावे लुढोनी के बिल मन करेला मांगली ही कमेंट में दिल। जबरील पर देखावे लुढोनी के बिल मन करेला मांगली ही कमेंट में दिल। मोबाइले पर पढ़िला कॉमर्स हो, इहे देखी बढ़ेला व्यूअर्स हो। अरे हम स्पेशल वाला हई हो सही में और का तुहर वीडियो देखिला भोर नाइट, दिल में भुक भुक बरे लाइट। खाली मस्त भेजेला जबरदस्त भेजेला आई लव यू करेला फील। जबरील पर देखावे लुढोनी के बिल मन करेला मांगली ही कमेंट में दिल। जबरील पर देखावे लुढोनी के बिल मन करेला मांगली ही कमेंट में दिल। रोमियो रोहित संजय यादव हमरा पीछे पागल आइल बड़ा का दो। अरे दिल दीवाना हो गइल बा हो, तू तो देखही से बुझाता। कहाँ बुझता बाटे गजब ई देह के डिजाइन, रूप लागे कटरीनो से फाइन। ए डिवाइस कहेला वेरी नाइस कहेला आई लव यू करेला फील। जबरील पर देखावे लुढोनी के बिल मन करेला मांगली ही कमेंट में दिल। जबरील पर